पुष्पा, पुष्पराज, मैं कच्चा बादाम नहीं बेचे गा साला। कोन हस गा तैं? अउ किसे के बैठे हस? त चुपचाप जा तो इहाँ ले। एक तो पहली ले परेशान बैठे हों अउ ऊपर से तैं मोला परेशान करत हस। तो परेशान बैठे ले समस्या के समाधान थोड़ी होथे। का परेशानी हे तेला बताबे का? अरे मैं हर ना बेरोजगार हो गे हों, मोला पैसा के तंगी हो गे हे, मैं का करों कुछ समझ नहीं आत हे। मैं एक काम बताओं, अगर करना चाहबे तो तोर ऊपर हे। वैसे परेशानी तो है मोला, अब का काम हे बता। देख, ध्यान से सुन, अभी ना कच्चा बादाम बहुत चलत हे। तैं हर ना जा कच्चा बादाम बेच, बड़ पैसा कमाबे। पुष्पा, पुष्पराज, मैं कच्चा बादाम नहीं बेचे गा साला। नहीं बेचना है तो मत बेच, जा ऐसे ही बेरोजगार मर। मोर बाप के कुछ थोड़ी जाही। पुष्पा, पुष्पराज, मैं किसी का बात नहीं मानेगा साला। ओ दे बे, तोर वॉलेट गिर गे हे, ओला तो उठा ले। पुष्पा, पुष्पराज, कभी झुकेगा नहीं साला। अच्छा, वॉलेट बर तो नहीं झुकत हस, तो फिर टॉयलेट बर किसे करबे? तब तो तोला झुकना च पड़ही। हाँ?